जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों आपके अपन परी सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, मोर चैनल में आप जम्मो संगवारी के स्वागत है संगवारी हो। तो आप मन देख सकत हो कि सुबह सुबह ले हमन कहाँ जावत हन। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहू और देखो संगवारी हो कि मैं कहाँ जात हूँ। और पीला वाला जो दिखत है संगवारी हो बोरी, वो हवय सामान। तो हमन सुबह सुबह सरगांव के अब जात हन। तो चलो संगवारी हो, आप मन भी हमर साथ। हाँ संगवारी हो, जेमन पहली बार मोर वीडियो ला देखत हा, मोर चैनल मा आए हा, तेमन सब्सक्राइब कर दो। तो चलो संगवारी हो, तो संगवारी हो, एकरा आ गए हन हमन घर। और जैसे कि आप मन देख सकत हा संगवारी हो, मैं सुबह सुबह ले आते साथ भिड़ गए हमर मरावी जी बर नाश्ता बनाए बर। तो संगवारी हो, एकरा मैं बनावत हों आलू के भुंजिया, मतलब कि संगवारी अभी मैं काटत हवं आलू। तो चलो संगवारी हो, आप मन ऐसे ही मोर ब्लॉग में आप मन बने रहू और जेमन सब्सक्राइब नहीं करे हव, तेमन सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और अच्छा लगही वीडियो ह तो आप मन शेयर कर देहा। तो संगवारी हो, चलो ऐसे ही आप मन मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। एकरा हो चुके हे कढ़ाई म तेल गरम। तो चलो संगवारी हो, हमन सबसे पहले डालबो जीरा, ओकर बाद डालबो प्याज। अब आगे बारी आलू के। तो चलो संगवारी हो, एला हमन फटाफट बना लेवत हवन भुंजिया। तो आप मन मोर ब्लॉग में बने रहू संगवारी हो, और देखो मोर भुंजिया किस तरह से बने हे। अब एमा डाल देबो हमन नमक अउ हल्दी, मिर्चा, नमक, मसाला, जो कुछ एमा डलथे संगवारी हो, है ना, हल्दी, मिर्ची, मसाला, नमक, वो सब ला हमन बारी बारी से डाल देबो। तो देखो संगवारी हो, कुछ इस तरह से मैं बनावत हवं। अउ आलू के भुंजिया आप मन कैसे बनाथा, तेला जरूर बताहा संगवारी हो कमेंट करके। संगवारी हो, सब्जी बन गे हे। अब चढ़ाहूँ मैं ह तावा ला। तो सब्जी ला ढक दिया जाए अउ तावा ला साफ कर दिया जाए। तो संगवारी हो, एकरा मैं बनाने वाला हूँ रोटी, जो कि आप मन देख सकत हव पूरी तरह से तैयार है। तो चलो संगवारी हो, रोटी बने के बाद मिलबो। तो देखो, रोटी बन चुके हे हमर। तो ऐसे ही आप मन मोर ब्लॉग में बने रहू संगवारी हो। और मैं चलत हूँ मरावी जी बर रोटी सब्जी, और एक साइड के मोर सब्जी बिना चम्मच वाले, चम्मच वाले है मरावी जी के। तो चलो संगवारी हो, मरावी जी ला दिया जाए। तो मोर ब्लॉग में बने रहू। सरगांव है ना, उतना टाइम बता नहीं रहे हूँ संगवारी हो, है ना। आज के वीडियो बस इतने तक ही रही संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन अच्छा लगी तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर भी कर दो संगवारी हो, साथ साथ बेल आइकन भी बजा दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और गुड नाइट।